राम, जय जोहार अउ जय छत्तीसगढ़। मैं हूं आप मन के युवराज साहू। अभी आप मन देखत हव मोर चैनल युवराज साहू ऑफिशियल में। आप जम्मो संगवारी मन के तहे दिल से स्वागत हे संगवारी हो। आशा करत हूँ कि आप जम्मो संगवारी मन ह स्वस्थ हो, मस्त हो अउ आप जम्मो झन के जिंदगी खुशहाल होए। तो संगवारी हो, जैसे कि मैं ह पिछले वीडियो में आप मन ला बताए रहे हूँ कि ए दरी मैं ह मतलब भगवान शिव जी के भजन लेके आहूँ करके, काबर सावन घलो आ गए संगवारी हो। तो सावन के संगे संग का हे, कतको जगह हमर छत्तीसगढ़ के मतलब रीति रिवाज हे कि कतको जगह जोन हे रामायण होथे, कोनो कोनो जगह मतलब सोमवार सोमवार के दिन पंडवानी कराथे। तो कतको झन हमर संगवारी मन जोन हे भगवान शिव जी के भजन गाथे। तो छत्तीसगढ़ ही तो खैर भजन बहुत सारा बने हवय, बहुत अच्छा अच्छा भजन हे। हमर बड़े बड़े जतका भी जेन कलाकार हे, सबो झन के अच्छा अच्छा सुंदर सुंदर गीत आए हवय भोले बाबा के। लेकिन आज जेन मैं गीत लाए हव संगवारी, वो हरे हमर परम आदरणीय, परम सम्माननीय गुरुदेव श्रद्धेय श्री रिखी राम सेन जी, जेन ह अभी जेकर मतलब लोकगमन हो चुके हे। वो गुरु जी के द्वारा बहुत सुंदर गीत के रचना होए हे, जे गीत के भाव हे, माथ चंद्रमा जटा में गंगाधार, अउ पहिरे बघवा खाल ला भोला, बइठे बैल सवार, अइसे करके गीत के बोल हे। संगवारी हो, ये जेन भगवान भोले बाबा के भजन हे, तेन ह बड़ मुश्किल से मोला मिले हे। अउ ये गीत मिले हे, ओकर पाछू में भी एक बहुत बड़े कारण हवय। मैं ह आज से करीब 5-6 साल पहिली रामायण मन में जात रहे हव, तो एती सब कांकेर जान, बस्तर जान, धमतरी जावन, तो आरंग के एक ठो टीम के साथ में हमन ह कार्यक्रम करत रहेन, जावत रहेन। तो ओमे एक झन गुरु जी आवे, पुराणिक साहू जी करके, वो निजदा वाले। तो वो गुरु जी के संकलन हरे ये मन सब जन गीत मैं रखे हव तेन मन ह, अउ जतका गीत हे मोर पास, अभी बहुत सारा गीत हे, ओला मैं आप मन करा धीरे धीरे से लाहूँ। तो सबो गीत के संकलन करता ये हमर पुराणिक साहू जी हरे, गुरु जी ह, अउ येकर रचना करैया, येकर गीत लिखैया जोन हे हमर स्वर्गीय श्री रिखी राम सेन जी हरे। त आओ संगवारी हो, बिना कुछ देरी के, सावन के महीना चलत हे, त भोले बाबा के ये बहुत सुंदर गीत ला हमन ह सुनथन। अब ये गीत कइसे ढंग के चलही, मैं आप सबो ला बतावत हूँ, तो वीडियो में बने रहो। चलो सुनथन ये गीत ला। मैं अभी काली 2 ले गावत हूँ, कहा जाए तो डी शार्प। अब ये हारमोनियम हे संगवारी, ते मोर थोड़ा से ऊपर हे, एक रीड हल्का से ऊपर हे। गीत के शुरुआत जेन हे, तेन कुछ अइसे हे संगवारी हो। माथ चंद्रमा अउ जटा म गंगाधार, पहिरे बघवा खाल ल भोला, बइठे बैल सवार। माथ चंद्रमा। संगवारी हो, गीत के बोल ये हे कि माथ चंद्रमा जटा में गंगाधार, अउ पहिरे बघवा खाल ल भोला, बइठे बैल सवार। बघवा के खाल ल पहिने भगवान भोले बाबा अउ बइला म बइठे हे, अइसे भाव हे। तो आओ एक बार अउ सुनथन संगवारी हो। माथ चंद्रमा अउ जटा म गंगाधार, पहिरे बघवा खाल ल भोला, बइठे बैल सवार। माथ चंद्रमा। संगवारी हो, ये तो रहिथे एकर मुखड़ा। कहे के तात्पर्य ये हे कि भगवान भोले बाबा हे, तेन ह बघवा के खाल ल पहिरे हे अउ बइला ऊपर सवार करे हे, ओकर ऊपर बइठे हे। माथ म चंद्रमा हे, जटा में गंगा धार बहत हे, अइसे ढंग के भाव हे। एक बार अउ सुनथन संगवारी हो। माथ चंद्रमा अउ जटा म गंगा धार, पहिरे बघवा खाल ल भोला, बइठे बैल सवार। माथ चंद्रमा। संगवारी हो, एकर मुखड़ा कुछ अइसे रहिस हे, अउ अंतरा ल देखथन, एकर का भाव रखे हे गुरुजी ह। हाथ म डमरू सांप के माला, तन म राख लगाए गा, तन म राख लगाए। हाथ म डमरू सांप के माला, तन म राख लगाए गा, तन म राख लगाए। तैं बैरागी बन बन घूमे, तोर भगत ला बनाए गा, तोर भगत ला बनाए। तैं बैरागी बन के बन बन घूमत हस अउ तोर भगत मन ला घलो बैराग धारण करात हस महादेव, अइसे भाव हे। तैं बैरागी बन बन घूमे, तोर भगत ला बनाए गा, तोर भगत ला बनाए। संग मा गौरी अउ कोरा मा हे गनराज, पहिरे बघवा छाल ला भोला, बइठे बैल सवार, माथ चंदरमा। संगवारी हो, ये प्रकार ले एकर पहली अंतरा पूरा होइस। दूसरा अंतरा देखथन का लिखे गुरुजी हा। जहर पिए तैं परहित कारन, नीलकंठ तोर नाव परिस, नीलकंठ तोर नाव परिस। जहर पिए तैं परहित कारन अउ नीलकंठ तोर नाव परिस कहात। सबो झन जानत हव संगवारी हो, समुद्र मंथन में जब विष के घड़ा निकलिस, कहा जाए तो विष के जेन प्याला रहिस हे, ओला भगवान भोले बाबा विष पान करे रहिस हे, उही जगह ले ओकर नीलकंठ नाम परे रहिस हे। जहर पिए तैं परहित कारन, नीलकंठ तोर नाव परी, नीलकंठ तोर नाव परी। कामदेव ला राख बनाए, योगी यति तोर ध्यान धरे, योगी यति तोर ध्यान धरे। दानी अउ भिखारी हे संसार, पहिरे बघवा छाल ला भोला, बइठे बैल सवार, माथ चंद्रमा। ये तो हे संगवारी दूसरा अंतरा। तीसरा अंतरा देखथन कइसे। तहीं चराचर जगत पिता यस, मारे जलंधर क्षण में, मारे जलंधर क्षण में। भसम कड़ा भस्मासुर मारे, शिव भोला बन बन में, शिव भोला बन बन में। तहीं चराचर जगत पिता यस, मारे जलंधर क्षण में, मारे जलंधर क्षण में। भसम कड़ा भस्मासुर मारे, शिव भोला बन बन में, शिव भोला बन बन में। मैं हँव सरन मा, आ गलती ला मोरो सुधार। पहिरे बघवा छाल ला भोला, बइठे बैल सवार, माथ चंद्रमा। अउ जटा मा गंगा धार, पहिरे बघवा खाल ला भोला, बइठे बैल सवार, माथ चंद्रमा। संगवारी हो, ये तो रहिस हमर भोले बाबा के गीत, जो बहुत ही प्यारा हे। अब जेला मैं हा अपन ढंग के गाए हँव यार, अब काय मोर आवाज भी ओतका खास नहीं ना, ओतका ज्यादा अच्छा नहीं हे, मोर आवाज ओतका ज्यादा मंजे हुए नहीं, लेकिन तुमन गाहू संगवारी हो, तुम्हार आवाज हा बढ़िया मंजे रही। बिल्कुल गाना हा, मतलब कहा जाए तो भजन हा बहुत ही सुंदर लगही संगवारी हो। तो आज के हमर भजन के जन कड़ी हे, वो मा अतके हवय, तीन अंतरा हे एकर। अउ गीत के बोल ला मैं बताए छव संगवारी कि माथ चंद्रमा जटा में गंगाधार, अउ पहिरे बघवा खाल ला भोला बइठे बैल सवार। तो संगवारी हो, गीत कइसे लगिस होही, बिल्कुल कमेंट करके बताहू। अउ संगवारी हो, गीत अच्छा लगिस होही तो लाइक करहू अउ वीडियो ला शेयर करहू, अउ चैनल में नया हो संगवारी हो तो सब्सक्राइब जरूर करहू। तो आज के लिए अतके ही, अवइया वीडियो बर मैं बनाए रहूँ। तो अभी के लिए राम राम, जय जोहार अउ जय छत्तीसगढ़।